जय जोहार संगवारी हो। तो आज मैं एक लॉन्ग वीडियो लेके आए हूँ, शॉर्ट वीडियो नहीं है। शॉर्ट वीडियो के कोलाज हमेशा रहिथे, लेकिन आज लॉन्ग वीडियो है और ये वीडियो है CG 11 king के चैनल से। वीडियो के शीर्षक है बेवफा घरवाली। हालांकि ये वीडियो मिलियन व्यूज गे हे, मतलब नरेंद्र सरकार के चैनल पे ये वीडियो पे मिलियन व्यूज है। मतलब वीडियो में कहानी तो अच्छा होना ही है। वैसे भी हमेशा ही मैं बोलता हूँ कि ओकर मन के कहानी, पकलू 85 के वीडियो और नरेंद्र सरकार के। अभी पिछली बार जब मैं एक वीडियो पोस्ट करे रहे हूँ तो ओकर स्टोरी थोड़ा सा जमे नहीं रहिसे और ओकर बारे में भी मैं प्रतिक्रिया दे रहे हूँ। फिर ये वाले स्टोरी अभी देखे नहीं हूँ, लेकिन मिलियन में व्यू है तो एकर कारण अंदाजा लगात हूँ कि जैसे हमेशा वीडियो अच्छा रहिथे वैसे ये भी अच्छा होही। तो चलो वीडियो शुरू करथन और वीडियो में लास्ट तक बने रहना। वीडियो पसंद आही तो लाइक जरूर करना और चैनल पे नया हो जे मन भी तो चैनल ला सब्सक्राइब करना, ऐसी रोज अलग अलग comedy short video, long video देखे के लिए। जल्दी आहा त ले हे। हाँ। लेवा तो, मैं चलती हूँ। हाँ, I love you. यार, चलती हूँ। तोला कछु लागथे जी? ए हे, पताच नहीं चलत हे रे। सर्दी वर्दी हो जाही त खर्चा ह बाढ़ जाही। लान, लान, लान रे। ए राम। खोजा दा, ओए चंग होही जी, खोजा जी, कोई आवा गा? सूर्यवंशी। अरे बाप रे, ये ड्राइवर, गाड़ी रोक यहीं पास। ये दे रे। चल, चल गा, चल, चल, जल्दी भगा, पुलिस वाला कुदात है। ये सब क्या देखना पड़ रहा है? ये अंडा के ना 8 रुपया चलत हे। 8 रुपया? हाँ। हाँ बाबू का, अंडा के दाम 8 रुपया हे। ए, तरा भुंजा गे हे, त तोर कन 10 रुपया में बेचत हंव, धर, अउ 10 दे। ये वीडियो के हुक है, जो अच्छा अच्छा पार्ट है ओकर हुक है वीडियो के। अब चालू होथे बीच की। हेलो। हाँ दई, बताओ। बढ़िया हस बेटी? बने हवो, तै बढ़िया हस? हाँ, मैं बढ़िया हूँ। मैं कहत रहें, ठंडी दिन ह आ गे हे, त कान में ना रुई सुई ला लगा के सूतबे, जाड़ ह कम लागही। अरे, मैं करा सुतत हंव रे। बेटी ल जाड़ नहीं लागे, जादा जाड़ मोला लागही। अभी सुतिहां ना मैं हा, त रात भर नहीं उठां। ले तो एहे लान पोनी ला कान म ठूस दे मोर रे। चुपा जी, तुहला का जाड़ लागही, दूधी ठीला लटका के सुते हव। दूधी ठीला? का? ले, ई दे दे। पता नहीं चलत हे रे। सर्दी वर्दी हो जाही त खर्चा ह बाढ़ जाही। लान, लान, लान रे। इधर तो कैसेट ढुल गया जी। फसल के गिर गए। हाँ जी, कैसेट ढुल गया जी। मोर ब्रेक फेल हे रे। ब्रेक फेल हे। फसल के गिर के दर्रा म तोला देख के गोंदा फूल। हाँ जी। हाँ जी, प्रिया, रुका तो। तू अंदर काय जी, काय हो गए? आवा ना नोनी, कहाँ जात हा? नहाए तो जात हूँ जी तरिया। महूँ जहाँ तुहर संग। तुहर संग मैं नहीं जावा। एक घरी दू घरी करथा, ठेलही तो आ। अजी, कपड़ा हर रथे जी, तेकरा धोत धोत हो जात हूँ। हाँ, तू यहाँ मैं जात हूँ। रुका ना जी, आत हो। जावा यहाँ जल्दी। इमन भी छत्तीसगढ़ी बोलथे, पर एकर के भाषा कुछ चेंज लगथे, पता नहीं कौन साइड से है। डॉली। डॉली। हाँ जी, लेवा मैं जात हाँ, बने रहिहा, तोर बेटी के बने ध्यान रखिहा। कहाँ जाबे तैं? मैं मोर दाई घर जात हाँ। ना हाँ, अत्ते तार का खुशी हे तुहर, बतावा तो। अरे, खुशी का हो जानथस? हाँ? ते मोला कहत नहीं, चला छोड़े के अपन जात हे, तेकर बर खुशी होथे मोला। रोज तुहर लइका ल स्कूल भेजिहा, मारपीट के नहीं जाऊँ कही ताला। हाँ। हाँ। वो नहीं लेगास? नहीं लेगा मोला। ले जा त भाई जा का दे। अब मोर याद आही ना, तब वो मत आबे। ना, हाँ, वही तो तू चाहत हवा, चल दे हका के, तेकर मैं रोज बुझिया, आधा आधा रात के आहा। अरे, मोर कहे के मतलब ए कि मैं जहाँ ले हे, तभे तैं आबे। जल्दी आहा त ले हे। हाँ। लेवा तो, मैं चलती हूँ। हाँ, I love you. तोला कछु लागथे जी? कहाँ जात हस ओ दाई? तोर नानी घर जात हूँ। महूँ लेग न, अकेल्ला जाबे? नहीं लेगंव तोला, तोर दादा के संग म रह। मैं नहीं रहूँ ओकर संग म। रह, रांध के दिही। नहीं रहूँ। ये भगवान, क्या जुल्म है। रह कहत हँव त। नहीं रहूँ। चल त। चलो। ये रे, आ भी गे। ये फंस गया सीएम। हेलो मोर दोस्त। कोन ला पिंचल गोठियाथे रे? एक खुशखबरी। गोसाइन अउ मोर बेटी मइके चल दिस। त देख ले रहा भाई। कोन दारू लानिहा, कोन कुकरी लानिहा, कोन बर्तन धोइहा, अउ कोन घर बगल में देख। बटोरिहा। मैं बर्तन ये चप्पल कोन लगाइस? मैं बहारिहां बटोरिहां। ये सब क्या देखना पड़ रहा है? रुका रे, रुका रे, मोर गोसाइन अउ मोर बेटी आए कस लगत हवय। रुका, रुका, दोनों फोन ला काटत हंव। कहाँ हे, दिखत नहीं हे मन से। आँखी ला तो खोला। मार रे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले। कैसे जी, मने मन म सुते सुते का सपना देखत हा? आ गे। हाँ, कुरिया म सुते रहते कना कैसे आ गया? आई, ए, सही बात हे, विचित्र हे रे। बताओ, कैसे आ गए करा? हाँ। ए हे, मैं कुरिया म सुते जात रहे ना, हाँ। त सुते जैसे सुते ना, हाँ। त एक ठन मच्छर कान म आके कहिस, हाँ, कहिस, "हमन ना पूरा परिवार भूख मरत हन," कहिस। हाँ। अउ जैसे कुरिया म पेलत हन ना, आलू गुंडा। तोर गोसाइन ह अगरबत्ती जला के हमला भगवा देथे कहिस। त ओमन के दुख देख के मैं का सुते जाने, त आज रात हम मच्छर मन खून तीरे हे। आलू गुंडा कोन? वही मोटू जब कर डारे हनी आज। हाँ, एकरे आदमी। हाँ, आलू गुंडा तरिया म बोजा। अच्छा, ये आलू गुंडा तरिया म बोजा गे, सब खोजा खोजा हो गे। चल, चल जल्दी। का हो गे, का हो गे? आलू गुंडा तरिया म बोजा गे। पूरा बात ले बता। पूरा बात ले बता, चीज सब रोवत भी नहीं, कैसे औरत है भाई? काटे छोई में जात हूँ। अरे बाप रे। आदमी 2 घंटा से वापस नहीं आया है, अब पानी में होही और रोवत नहीं है। 2 घंटा में आदमी तो निपटी जाही ना। हाँ जी दाऊ, मैं नहा के घर गेन ना, त तुहर भैया ओ नहा आ रहिस। 2 घंटा हो गया, अभी ले घर नहीं गे रहिस, तेकर बर ओला देखे बर आए हो, गिर गुरा ओ, यही है बेवफा पत्नी, ओ तेरी। जावा, जावा। ओ चंग होही, खोजा, खोजा। अरे तोर आलू गुंडा। सूर्यवंशी। ले फिर आ गए। ए ददा, पुलिस ह किसे आ गे? मैं तो बुलाएच नहीं हूँ। कोनो बुला दिस रे। नमस्ते साहब। नमस्ते। कैसे? काबर भीड़ है मेरा? मोर आलू गुंडा ह तरिया म बोजा गे। आलू गुंडा? मटरियन? हाँ? जा चटनी लेके आ। उपलाई खाबो। हाँ। ओए आलू गुंडा नो हे। त? मोर हस्बैंड हे। अच्छा, तोर हस्बैंड हे? का मामला तेला हमला फुटा फुटा बता दे जल्दी। मैं नहा के गे रहेन साहब, त उहू नहाए आए रहिस, त 2-3 घंटा हो गे घर नहीं गे हे, त मैं ओला खोजे आए हंव, गिर गुरा गे होही कके, त ओती अंग मैं खोजवात हूँ। अच्छा, चल जल्दी खोजा रे, चल बेटे मत चल, चल खोज। एक काम कर, तो फोन लगा ऊपर। हाँ। दूसरा ठीक है। बुला तुरंत। हाँ। जल्दी जा। जल्दी खोजा ना रे। अच्छा, यहीं पास आए थे नहाने के लिए? हाँ, हाँ। ए, डंडा वाले, इधर आ। हाँ साहब। डंडा चोंची थोड़ी देखा। ये दिखाई। खोजे में। पुलिस भाई। खोजा था से। ए? जावा ना साहब, तू पेल के देखा। मस्त जोक मारा रे, ये हंस। नाम तो सुना ही नहीं होगा। नहीं सुने। ये मोर पहला पोस्टिंग है। ये तेरा ले आवत है, आलू गुंडा। एती खोज, एती, एती। लैट्रिन गे रिहिसे, ए भगवान। ए डंडा वाले, एती आ रे, एती आ रे। छी रे। तुमन चिंता मत करा। छी रे। एती कुआं, एती खाई, अउ तोर काम ला निपटाही पुलिस भाई। त खोजा, खोजा, जल्दी खोजा, आराम से खोजा। बेचारी कतका दुख में देखा था। हमू समझ आलू गुंडा लैट्रिन गे रिहिसे। नहीं हुई, मैं खुद पेल था अभी। मार एक झापड़। पेलाऊं। चल पेल। चला तो छूछिया रे। ए! छी रे, भागो, भागो। अरे, छोचन देवा मोला। अभी मजा आएगा ना भिड़ू। छी रे। कोई हावय? भले वो पोज मारत हे, लेकिन साला हो, छोचन देवा मोला। वाह रे चिकारा बाजे चुहुरुहु मो। अब इतका दिन खोजत हे, तोर मन नहीं आथे। ये कौन है फिर? वाह दे। ये तो मोर आलू गुंडा है साहब। इतना टाइम नहीं ले खोजत हूँ। भाई के चला रे अपन अपन घर रे। चला एती आवा जी। छोचा आन तो दे रे। हाँ? ए, ए, ज्यादा मत इतरा, बता देथों। अपन बाप से गला लगा के लिए इतना नाटक करे का जरूरत है? ना? वाह। ओकर एक क्लिप ले ले। हाँ। सर मन ला देखाय ल परही। हव दाई। काय? दे मोबाइल धर तो। बाप के मुंह दिखतेच नहीं तो पहिले का जावा दे। ये दे ले। मोबाइल धर कहेन ना। मैं मोर सियान कन जात हंव, अउ ते फोटो खींचबे ओला पोटारिहां त, ठीक हे? फोटो ल काय करबे? इंस्टाग्राम स्टोरी डालिहां, मोर सियान is real hero. मैं नहीं जाना फोटो सोटो खींचे। सिखोहां त नहीं जानबे, चला। ले बेटा, मैं मेर ले फोटो खींचिहां। फोटो। ते ओती जा, मोला डर लागथे तोर बाबू हा। ए बाबू का, ए तोर पीठ में का हे दे? झर्रा देथे, झर्रा देथे। खींच अम्मा, ए खींच। खुजही का हे रे? हाँ, ए भूसा कीरा हे। खींच अम्मा, खींच। ले खींच मोर फोटो, ले खींच मोर फोटो, कभू कहिथस गा बइठो, कभू जल्दी हटा न ता। अरे जटक गे, निकलत हे। जैसे जैसे कहे तोला वैसे। बाप बेटा हे त भाई भाई लगत हे। ए, निकलत नहीं हे दे। नहीं, ये साला सोझल ठगत हे। बाप भी स्मार्ट हे। बेटा, तोर सियान ह सित्तो म रियल हीरो ए। हाँ। एक लात मारिस त फेंका गे। नहीं। का हीरो सीरो के बात चलत तुमन के? एहा ना इंस्टाग्राम म पोस्ट करिहां कहिके फोटो खींचत रिहिस तुंहर। हाँ। मैं खींचे हंव दे। अरे गुंडा। का पोस्ट करही? स्टोरी लगाहां कहत हंव, मोर सियान is real hero. अच्छा। हाँ। त इसने म थोड़ी कहे लगही। त कइसे म कहे लगही? चल, मैं पोज बता देती आवा। ना, मोला झन मारिहा। ना, देती आवा ना। ना, मैं रो डारिहां। मैं मोर मइके चल दहां। अरे, ओ पोज में मोला का हीरो कह दिस रे? अपन बाप से गला लगा के लिए इतना नाटक करे का जरूरत हे? हाँ, सही। वाह। चल ता, चल अम्मा खींच। जा ते जल्दी फोटो खींच। हाँ, चल। हाँ, खींच। बाप के मुंह दिखतेच नहीं तो पहिले का जरूरत हे? ये दे ले। फिल्टर लगा दे। हाँ, लगा। मैं लेथों फोटो रोज, जैसे नहीं देखे हूँ पोज। भइगे, भइगे, बस, बस। हो गे? हाँ, हो गे। तहूँ एती आ, तहूँ खिंचाबे। खिंचाबे तब बता। चल, हो गे, बताओ। ए, तगड़ा, तगड़ा आहे। फोटो। हाँ जी। हमन शादी करे रहेन त सात फेरा ले रहेन, तू जानत हस ना? ना हरे, 30-40 फेरा ले रहेन, बने गिन ना। 30-40 फेरा नहीं रहिस जी, सात फेरा रहिस। अउ हमन वचन ले रहेन कि तू मोर सहारा बनिहा अउ मैं तुंहर सहारा बनहां, लेकिन मोला लागत हे कि ना मैं तुंहर सहारा बनहां, तू नहीं बना। हव रे, तोर सहारा बने नहीं सकंव मैं, ले आत हंव, रुक। बाप बेटा हे त भाई भाई लगत हे। उठ तो। बाप भी स्मार्ट हे। हाथ ला टांग। ए दे ले, ए अब के बाद तोर सहारा रही। जबड़ सहारा हे जी। नहीं। गैस ल भरवाए बर कहत हंव, तेकर सक नहीं चलत हे, रोज आगी बारे बर लागत हे। अरे गुंडा। आन तो दे, एला पिक नहीं रांधा कहिहां, मोर दई घर जात हंव कहिहां। त दिल्ली ल गे हस, त मोर बर कपड़ा उपड़ा लान देबे ना यार। हाँ जी, आलू गुंडा का होइस? सफेद रंग के शर्ट ले आन दे मोर बर। ए दादा। तोर आलू गुंडा तो छोड़ के चल दिस ओ। हाँ, तो रोवत कइसे नहीं? बैसाखी दे आके। बने चुरोदारी होबे ते का रे ओ। हाँ, अब तोर कोई सहारा नहीं थे, सहारा ले। रुक, तोर बैठे सहारा लेके आ। धर, तरिया म बोजा गे। सहारा हे। ले। तोला वो कोन सहारा देथे रे? दादा, भूत! भूत नो हवो, वही फोटकू ल हवे। हाव, ए फोटकू ल त आलू गुंडा कहाँ हे वो? ए फोटकू ले अउ आलू गुंडा हे वो। त तरिया म नी डूबे रहिस हे? एह नी डूबे रहिस ओ, बहिर बैठे गे रहिस, तेले में डूब गे हे कके ना खोजवात रहे ना, पुलिसो ह आगे रहिस बहिनी। हमर डौका ह ते सादा शर्ट मंगवात रहिस हे, मतलब मार मुरा गे कहत रही। मोला कोन मारही? पानी में घलो बूड़े रथन त उपला जाथन। जाना रथन फुटबॉल के क्वालिटी में। तू चुपचाप रहा तो। ले, सोझे ले हस एला, छोड़ एला। अब ये सहारा के का करो जी? हैं? ये सहारा। देख ले, जियत तेकर दुख होए लगत हे। मैं जात हूँ, तुमन लड़ाई होत रहा, कछु होत रहा। निकाला ला। काल निकाले बने। धरा एला, धरा। भारी सहारा दे। चला। होती कहाँ गई, होती कहाँ गई? कोन ए बार बार लगा के फोन कर, तंग कर देथे। ए, दे ले। हेलो। हेलो। कोन? नी चिन्हत हस? नी चिन्हत मैं। चिन्ह ना बने। तक मोला गुस्सा उस्सा मत दिलात रह, बता दे कोन अस तेला। तोर स्कूल के फ्रेंड तो। स्कूल के फ्रेंड? हाँ। नाम बता तो तोर। नहीं जानत हस? स्कूल मा 10-10 झिन फ्रेंड रथे, कोने तेला मैं कैसे चिन्हा? मनोज तो हाँ। अच्छा, तैं स्कूल के फ्रेंड। हाँ। हाँ, कैप्टन बने रहे। हाँ हो। हाँ, चिन्ह डारे, चिन्ह डारे। चिन्ह डारे? हाँ। त कैसे, सब बढ़िया बढ़िया? बढ़िया। वैसे तैं मोर नंबर ला कहाँ पाए? मांगे रहे एक झन दोस्त करा। अच्छा। अउ सुना त, सब घर मा बढ़िया? बढ़िया। सुने हँव शादी होगे काय तोर? हाँ, होगे हे। पता नहीं मोर नसीब मा का लिखा रहिस न का, कैसे कैसे घर मा आ पारे। कैसे, बने नहीं राखे? दरुहा ए, मोर डउका हा पी के आथे, रोज मारथे मोला। दारू पी के झगरा काबर करथस तैं, घर के हालत ला कभू जानस नहीं। कोन ए दई, हाँस हाँस के गोठियाथस ते? ले रखत हँव। ओ स्कूल के फ्रेंड हे बेटा, तोर सियान ला झन बताबे, लगा रिस त थोकन गोठिया पारे। हाँ। हाँ, त हमें नहीं सुनत हो, मोर कान नहीं है, भैरस पोंदो में। कैसे रे? काकर ठे गोठियात रहे? दोस्त रहिस हे। ना, दोस्त रहिस हे। कोन दोस्त हे तोर? बेवफा पत्नी ये है। स्कूल के। बेचारी, ये भी है नहीं। कतका दिन के गोठियात हस? आज अचानक से लगिस हे। आज अचानक से लगिस हे। मोला त नहीं ठगबे। हैं? मोला ठगबे तैं। गोठिया ना, मार दहाँ फेर अभी कनबोज्जा ला। सोझे सोझे के शक करत हा। का शक? पता नहीं कहाँ मोर नंबर पाके लगाइस हे। त कैसे कहाँ ठगत हे बेचारी? त रो रो के गोठिया। बादी बात लेबे ना। लगाई दहाँ। महूँ जा, चला। मैं नहीं रहा तुँहर कना, हाँ, जात हँव मैं। का रांध के खाई सक? ऐ मोर जांगर नी। दारू पी के रोज रोज आथस, बिन मतलब झगड़ा। औरत सिर्फ रांधे बर रहिथे का घर में? वैसे तो नौकरानी भी मिल जाही रांधे बर, बर्तन मांजे बर। दाई वो। अच्छी यही कर दाई। दाई ओ। का होगे बेटी, का होगे? काबर रोवत हस अतकी? मैं नहीं जावँव घर दाई, मैं इहेंच रइहाँ। दमांद ह मारिस पीटिस हे का, बता तो, अभीच्चे गाँव के मन ला लेके जहाँ उहुल पिटवाहाँ। ना हो, मारे पीटे नहीं हे। त का होगे, अतकी काबर रोवत हस? मोर दोस्त कना बात करत रहे त शक करिस हावय। अउ जानत तो हस, वो पहिली से सकहा हे। अउ एको दू घांव मारो दिस हे। चुप चुप बेटी, कोई सुन डारही। घर ले निकलत हँव मैं, हाँ रे। तुहला का होगे हे जी? बेटी ह तो घर ले निकल के आगे हे, तुहू निकलहा कहत हा, का तकलीफ हे तेला बतावा तो। कोई सुनही कहत हवस, मैं तो सुने हवं, मैं नो हंव घर के आदमी ले तो। हमरा संग के। पगला, अरे पगला रे पगला रे। तुहला नहीं कहत रहेन जी, आसपास के मन सुन डारही कहिके कहत रहेन। मैं सब ला जानत हंव, कोन ला कहत रहे तेला। ठीक हे। दिमाग ज्यादा चलथे पगला के, आलू गुंडा के। कैसे भौजी, का करत हस जी? दे टर्रा ला देखत हस जी, कोने गांव भर ढिंडोरा पीट दे, सब मांगे आथे कूद कूद के, कोई नहीं जानत रहिस गांव के मन, एमन घर टर्रा पेड़ हे। ये चुप, चुप, चुप। बता ना जी। वो आलू गुंडा के बेटी हे ना, हाँ? ते कतका तर रोवत रोवत आइस हे। हाँ। अउ ससुराल जाबेच नहीं करूँ कहत हे, ओह नहीं जाऊँ कहत हे ससुराल। अउ बताओ तो का का होइस? अउ मैं नहीं जानत, अतकी जानत हूँ, मैं जात हूँ गाँव भर में पोखा, त हमू जानत तुहू ला के बता। ये भगवान, गाँव भर में पोखा का? हमार घर टर्रा हे का? हाँ, इच पोखे। तो कोई नहीं जानत रहिस हे। ओती के लोती करत हवे। का मोर से भूल होगे, मया मोर छूट गे। अगे बाबू गा, ते सोझत के दई लड़ी करे गा। हव रे, गुस्सा मार पाना रे। त दुआन गोठा दे त का होगे? महूँ ल भारी दुख लागत हे, ओकर बिना भी देखा घर पूरा सुन्ना हो गिस ना। तोरे बिना सुन्ना बही घर अउ जगतिया। हक बाबू गा। हाँ? चल दई ले जाबो। चल रे, चली। हाँ, चली। चल। चल। पाखी बिन जइसे चिरैया। हाँ। महाराज जी, तो जाड़ लगत हे बाबू। जाड़ तो रातेच में आ गई। अरे, फइका टाटी देवा गे हे रे। नी खोली तो किसे करबो? दे में सुतबो, ठक ठकवा तो आ गया अंदर। खोला तो कोई गा। कोन हे रे? साला अतकी रात। कहाँ बे? हट। पाँव परत हूँ गा। लंग लंग ही बेटी। कोन अस? मैं, मन जी दमांद। दमांद? हाँ? अतकी रात के कैसे आए हस तैं? ये दे रे। बिहना के निकले रहेन गा, बस नी मिलिस ना। त रेंगत आए हन जाने। हाँ। घर नहीं बुलास? घर अंग बुला, मोर लंग लंग हे बेटी कहाँ है? वो आगे बिहना के नहीं आते। ए, ठीक, भुला गे रहेन, चल। हाँ। चल, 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 चल रे। चला, चला, निकला, निकला, निकला तुमन। ए मन, तोर बेटा बर भी। आन दे ना अंदर अंग। ए मन अंदर ती जही त मैं नहीं जावां, मैं जात हां। का हो गे हे त उसने कहा था? मोला कत्ता तार लड़ाई करथे हा, कत्ता तार इज्जत लिस हे ओ हा। ए मन रही त मैं नहीं रहा, बता देत हां। अतकी रात के कहाँ जही वो, अहू मन? कहूँ ती जाए, मोला मतलब नहीं है, बस ए मन रही त मैं नहीं रहा। चल गा दमांद बाबू, मैं तो नाइट ड्रेस पहर डारेन। खाबो पीबो सुतबो चला। तुमन लाने हव नाइट ड्रेस। निकल जाए। लगा तो नाइट ड्रेस गा। मोर साइज के नहीं तो महू पहन ना। हाँ, तुमन बर दू ठा हावय ना। हाँ, चला। घर अंगत नहीं जान देते हो, देख ना। कोन नहीं जान देते रे? वो दे, वो दो ही है ना, राज है काय। चल तो तैं, हाँ, घर के बड़े सदस्य मैं हूँ, चल। ना हगा बाबू, ए मन घर ती जही त मैं बाहर निकल जहां। अतकी रात के अहू मन कहाँ जही ले त बता तहू। त मैं जात हवां। मत जा भाई गे। ले दमांद बाबू, अभी बर तुमन चल देवा, अभी ना यहाँ नाराज है, बिहाने यहाँ। चल रे। बाबू, तहू मन के पक्ष ती होत रहे। हाँ। तहू जा। कहाँ जा? 24 घंटा के लिए। चला। सो गया ये जहां, सो गया। अरे, कहाँ से दमांद बाबू तैं? पड़ोसी है। तुमन कैसे आधा रात के 8-9 सुतत हवा? लड़ाई होय रहेन गा, तो आ गे से। तो ले आए त नहीं जान दे तो घर। हाँ। हाँ। खेद दिस। अब आवा, आवा। भात वा खाए कि नहीं था? ना, नहीं खाए। चला, हम खावा तुमन, चलावत खावा तुमन। चला, आवा, आवा, आवा। हाँ, बने खावा। खा रे, अंडा साग रे, बने रे। हाँ बाबू गा, हाँ? मैं अंडा नहीं खाते, जानत तो हस। हाँ। दूसरा घर के अंडा ल बेचत। अरे, हाँ गा, अंडा कतक रुपया दाम चलत हे? अभी अंडा के ना मारे इच्छा पड़ेला। 8 रुपया? हाँ। हाँ बाबू गा, अंडा के दाम 8 रुपया हे। ए, तरा भुंजा गे, तोर कन 10 रुपया में बेचत हंव, धर, 10 दे। दे ना। चल भाई के बिहना देबे खान दे। खा लेवा, तहन मजा के सुतना हे तुमन ला। नहीं बनेगा, देख तो समझ मोर बात ला। ते हमन बस एक ठा गुदरी दे देबे अउ एक ठा मच्छरदानी दे देबे। बहुत कर दाएं ते हमन के लिए। त कहाँ सुते तुमन बता तो। हमन कहूँ सुतन, ते दे देबे तो। मोर गोसाइन सुते हे तेकर हे अभी, नन तुमन ला कहूँ आज जान देतिस नहीं। ना गा झन उठा ओला, अउ ना हमन जान दे, समझत हस? अले बा, चला खावा तहाँ चल रहा, ठीक। बीड़ी पिए होठ जरे मुँह कलुआ, चेहरा दिखाए बेंदरा भलुआ। तुहू मन ई करे हगा दमांद बाबू? ए, हाँ, हाँ। ते कैसे एती आएस गा? अरे, तुमन के सपोर्ट करे ना, त 24 घंटा महू ला घर ले निकाल दे हे। पहले घूम। ले तो कहाँ हो रही, तीनों दिन से बोझ। हाँ, ले चल त। एकर भागत हे। चल, चल, दिशा। ए, पुलिस गाड़ी रुपया होते रे। पुलिस गाड़ी? ड्राइवर, ये चोर हे का जो भागत हे? चल, चल गा। चल, चल, जल्दी भगा, पुलिस वाला कुदात हे। ए देख, पुलिस से बचे, चल, चल, पुलिस के गाड़ी में बैठी बोल। अरे, आलू गुंडा, आलू गुंडा। तैं कोन गा? मैं पुलिस वाला। पुलिस वाला। मैं पुलिस वाला। कैसे रे? हाँ। कहाँ था तू? तंबू तंबू है? मोर पत्नी संग में लड़ाई होय रहे सर। हाँ। त वो आ गइस हे। अच्छा। तोला मिले हे आ रहे, त मोला घर अंदर जान नहीं दिसे। तोर पत्नी छ मोला फोन लगा हे। हाँ। हमला परेशान करत हे कहिके। जाने? ये सुबह तक निकल जाना चाहिए तंबू से, देख ले। साथ में। हाँ। अभी रात ला तुम सो जावा। हाँ। ठीक है ना? हाँ। हाँ। कुछ गलती नहीं करेन साहब, लेकिन हम हाँ, तुम्हारे को कुछ कराओ ना, मोला मतलब नहीं है। हाँ। वो तुम्हारा फैमिली मैटर है। हाँ हो। लेकिन सुबह तक हट जाना चाहिए। मारेस नहीं का? है कौन है? बेटा है ये मेरा। हाँ, ले चल, ठीक है, आराम करे मैं तुमन। ओके। ओके। ए। ए। कैसे? बढ़िया। बने सुते रहा रथिया ता? हाँ, मस्त सुतेन। हाँ। हाँ, अउ ना, वो मोर डौकी पुलिस ले फोन लगा दिस, ले तो रथिया पुलिस आइस हे हमन करा। हाँ। हाँ। दादा, जावा ता, जात ता फिर। जाबो कहत तो हन गा, लेकिन थोड़ा डर लागत हे, डर। दादा। ते चल ना, फेर लड़ाई झगड़ा कर दिही त नी मजा आए ना गा। अउ तैं रहबे त थोड़ा समझाबे। महू अंते जात रहे यार। ए, अंते जात रही। चल। चल नहीं। चल तो चल, चल तो चल, दुआन तो होने का। धकर पकर जीव मोर करे। एती चल गा बाबू, एती गा। ए दाई, ये मन आगे। आगे, आगे, आगे। आगे। अउ नवा गाँव के दमांद एक पूरा गाँव में छा गे। ए, का बइस? मोर लड़ाई झगड़ा करथे ते हा? मैं गरीब हूँ। त लड़ही नहीं हो, थोर थार होता हूँ, हाँ। का हो गे, लड़ दी त का हो गे, बता तो। अगा, मैं हा अपन दोस्त ल बात करत रहे मोबाइल म, ते हा मोला सोझेच के शक करत रहिसे। सब झन के लड़ाई होथे। का होगा? कछु नहीं गा, समझा दे भाई, क्यों लड़ाई सड़ाई नहीं करो। बढ़िया राखबे न ताई। हाँ। भाई के जा, चल दे, कहे देख तो बेटा है, दे। रोवत रहिसे मोर दई ला, चल नगर कर दे, हमार का जही के। मोर बेटा। ता नहीं मारे तोला, जा, चल दे, बढ़िया रहिबे। एल बने समझा दे, मोला मारही पीटही मत। रे, साला। मोर बेटी ल दुख देथा रे। दो तोला। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। लेवा, नाती तो। बढ़िया रहिया, ठीक है? हाँ, लेवा त भगवान ह तोहर जोड़ी ल बढ़िया बनाए रखे। अंधरा कहीं के। मोला छोड़ के राजा झन कहूँ जाबे। बोला ऐसे। तोर बिना जिंदगी नहीं जी पाहूँ वो। चलो, हैप्पी एंडिंग हो गए। वीडियो लाइक कर लेना और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लेना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो सब फिर से मिलता है। जय जोहार।